प्रभु सुरपणी स्वामी देव देव तेरे हूँ सबू देवता पर अठई वरिष्ठ हे स्वामी देखुअछि नेत्रे मोहि देखुअछि नेत्रे मोहि आकाश मार्गरे जाउछन्ति रथचरी समस्त देवता हेले प्रभु केइमाने जाउछन्ति तुमे तो श्रेष्ठ देवता ना कहब कि मते केइमाने जाउछन्ति सर्वदेवा देवी प्रिय तुमर पिता दक्ष पाइछन्ति पदवी और प्रजापति दक्ष प्रजापति करूछन्ति यज्ञ कौन कहलो मोर पिता यज्ञ करूछन्ति कि आनंद कथा हे स्वामी तुमे मते तांको निकटକୁ ଯିବାକୁ ଅନୁମତି ଦିଅ ଆସନ୍ତୁ ଯିବା ନା ଦେବି ଯାଇ ନପାରେ ମୋହି ଏକ କାମ ରହିଅଛି ସେଥିପାଇଁ ମୋତେ ସେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦେଇନାହାନ୍ତି କୌଣସି କାମ ଦେବି ଏକ ଦିନେ ସ୍ୱର୍ଗପୁରେ ଦେବତାମାନେ ବସି କରୁଥିଲେ ସଭା ସେ ସଭାରେ ଏକ ଆସନରେ ବସିଅଛି ମୁନି ମୋର ସଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମା ଏବଂ ନାରାୟଣ एक आसन समस्त देवता कले मान्य नक पाली मुझे जमात देवी की सम्मान से अपमान पाई निमंत्रण पत्र हे स्वामी तुम्हें मत आदेश दियो हे स्वामी तुम्हें न जाओ पिता मोर करुते बड़ यज्ञ आनंद उत्साह आसने समस्त भगिनी मुझे जीवी निकटे सत कथा कहले देवी मो बस न जाई पारे तुम्हें जे कन्या बिना निमंत्रण पिता को निश्चय जाई परिबो एई कथा तो नंदी भृंगी आइते अछ आसो निकटू प्रणाम प्रभु प्रणाम जाओ जाओ तुम माता को नहीं दक्ष प्रजापति को देखी आसो यज्ञ महोत्सव जाओ जाओ आसो देवी आसो जीवा दक्ष राजा निकट को आसो हे तपस्वी कर यज्ञ यही थार बसी रही तुम निकटे आत्मशांति करी केमी ठीक अच्छे राजन करो यज्ञ आयोजन मंगल भगवान विष्णु मंगल मधुसूदन मंगल पुंडरीकाक्ष मंगल माधव माधव वाक्य माधव माधव हरि स्मरति साधव नित्यं सर्व कार्येषु माधव ओम गणाय स्वाहा निदमोन्याय ओम वरुणाय स्वाहा निदम वरुणाय ओम सोमाय स्वाहा इदं सोमाय ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव मशरूम साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुदेव अद्य देवदेव महादेव ओम वरुणाय स्वाहा ओम देवदेव महादेव स्वाहा ओम रामनाथाय स्वाहा इदं रामनाथाय काम दोजी ना देखले काम दोजी ना देखला किए सते ये जज्ञ प्रभु दास सते की कहितला
ନିର୍ଲଜ୍ଜୀ ଆଲକ୍ଷଣୀ ଯାଅ ଦୂର ହବ ସମ୍ମୁଖରୁ। ହେ ପିତା କରୁଛି ଦଇନି ମାତ୍ର କରୁଛି ଦଇନି ମାତ୍ର ସର୍ବଦେବତାଙ୍କୁ କରିଛ ବରଣ କିନ୍ତୁ ମମ ସ୍ୱାମୀ ନକଳ ବରଣ କାହିଁକି କାହିଁକି ପିତା ଜାଣିଛୁ ସତେ ଏଇ ଅଛି ଅସମ୍ମାନ କରିଅଛି ବୋଧେ ଯିଏ ଅସମ୍ମାନ କରୁଛି ସମ୍ମାନ ଦେଇ ଜାଣିନା ତାକୁ ଏ ଯଜ୍ଞକୁ ଆସିବାକୁ ମନା ଏହା ମୋର ଧ୍ରୁବ ସତ୍ୟ ଯାଉଲୋ ତୁଇ আলো তুই সতী যাওলো তুই আও তুই সতী যজ্ঞ ভক্ত রহিବାକୁ আসি চুকিয়েছি মোর কথা শোন যাও তুই আসলো যাও সম্মুখে কৌছি বই কি কথা কহিলে বার মোর স্বামীকে করুছ অপবাদ ଦେଇଗଛ ଲାଞ୍ଛନ ଦେଇଗଛ ଅପମାନ সেই লাঞ্ছন অপমান পদরে আজি যজ্ঞକୁ এই যজ্ঞକୁ ମୁଁ আত্মবিসর্জন କରିବି আত্মবজ্র দেখো অগ্নি মু কোন করুছি এই অগ্নি মু কোন করুছি দেখো অগ্নি কোন করুছি দেখো জানি অগ্নি ভস্ম করে এই গদার হাতে দেবি তো পারো যাও সম্মুখରୁ দূর হয়ে যা যাও না ଏଠାରେ କରୁଛି ମୁଁ ତପସ୍ୟା ଯଜ୍ଞ କି ବସିଥାଉ ତୁମେ କାହାକୁ ଏଠାରେ ପ୍ରବେଶ କରାଇଦେ ବୋଧେ ଯାହାକୁ ମୋ ତପସ୍ୟା କରୁଛି ମୋ ତପସ୍ୟା ପରେ ପାଇଲେ ମୁଁ ବିଶେଷ ଆନନ୍ଦିତ ହେବି देखले इतना पागल देखो अरे जा बोले अरे वो धीरे तो आसी की करियो ए तपस्या जाऊछु ना अरे बाड़ी तो ए बाड़ी पागलटा बोले आसी देखो आलो सखी बा हम कालता भी दो हम कालता भी